11 साल के बच्चा के 5 ऐसन जरूरी आदत हम सब माई बाप के जरूर जाने के चाही। काहे कि यही 5 जरूरी आदत ओकर आज ना ओकर आवे वाला भविष्य तैयार करता। हेलो पेरेंट्स, आज हम डॉक्टर नीतू सिंह रह सबके अपन चैनल पे स्वागत करतानी। आज इस वीडियो में हम बताई ऐसन 5 जरूरी आदत जे आज अगर रवा अपन बच्चा में डाल देनी तो काल और बच्चा आवे वाला भविष्य में बहुत ही कामयाब बच्चा होके निकले। देखिए हमारे वीडियो में बहुत सारा हम अच्छा ज्ञान के बात लेके आए बनी और 5वां पॉइंट जो बा वो बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट बा, तो हमारे वीडियो के अंत तक जरूर देखिए। पहला पॉइंट है हमार कि बच्चा के सुने वाला बनाई, ध्यान से सुने वाला। देखिए कैसे सुनी बच्चा। पहला पॉइंट में रवा के ई ध्यान रखे के बाद जब भी रवा अपन बच्चा से बात करते नहीं आई कांटेक्ट बना के करे। जब राउर बच्चा के आई कांटेक्ट बनी तब का हुई बच्चा राउर सब बात के सुनी और समझी। कई बार होला कि रवा कुछ दूर से बोलत नहीं और बच्चा सुनत नहीं है, तो वो टाइम में बहुत दिक्कत होला। रवा गुस्साई फ्रस्ट्रेट हो जाए कि हमार बच्चा हमार बात नहीं है सुना। तो जब भी बात करे के बाद तो बच्चा के साथ में बैठा के और साथ में बैठ के आई कांटेक्ट नज़र से नज़र मिला के बात करी, तब राउर बच्चा राउर बात के पूरा अच्छा तरह से सुननी और समझ पाए। दूसरा पॉइंट बा कि रवा अपन एक दायरा डिसिप्लिन मेंटेन रखी। जैसे कि हर चीज के नियम कानून बना दी। 8 बजे तक पढ़ाई खत्म करे के बाद 8:30 बजे तक खाना हो जाए के चाहिए। 9 बजे तक टीवी और मोबाइल फोन बंद हो जाए के चाहिए। 10 बजे तक सबके आंख बंद हो जाए के चाहिए। सोते से पहले आधा घंटा सबके पढ़ाई करे के बाद कुछ भी बुक रीडिंग बच्चा कर सकता। तो ये सब अगर चीजों के रवा ध्यान रखता नहीं तो देखिए रवा बच्चा के बहुत ज्यादा इम्प्रूवमेंट हो। थर्ड चीज तीसरा बात रवा का कर सकता है कि बच्चा के रिस्पॉन्सिबल बनाई, जिम्मेवार बनाई और खुद से रवा बच्चा के छोड़ी के अपन डिसीजन खुद से ले सके। जैसे कि रिस्पॉन्सिबल रवा कैसे बनाई, कुछ छोटा छोटा चीज बच्चा के काम खुद से करे के दी। हर चीज रवा मत कर दी। हर चीज अगर रवा करे तो रावर बच्चा रवा पे डिपेंडेंट हो जाए। का करे के बाद छोटा छोटा चीज बच्चा के काम उनका खुद के करे दी। उनका डिसीजन लेवे दी कि आज मैथ्स पहले पढ़ियन कि साइंस पहले पढ़ियन। खाना पहले हो जाए, खाना के बाद मोबाइल देखे के बाद कि खाना के पहले मोबाइल देखे के बाद। तो कुछ छोटा छोटा चीज एक नियम बना दी और एक उनका डिसीजन लेवे के आदत बना दी। ऐसे तरह से हुई कि बच्चा खुद ब खुद स्ट्रांग बन जाए, खुद ब खुद वो जिम्मेवार बन जाए और एक टाइम आए कि और खुद कहा कि हमारा बच्चा आज के टाइम में अपन डिसीजन खुद से ले सकता और एक करेक्ट डिसीजन लेता, एक सही डिसीजन लेता। चौथा पॉइंट है रवा बच्चा के प्रॉब्लम के सॉल्व करे के बताई, समस्या के कैसे समाधान होला वो सिखाई। काहे कि आजकल के बच्चा के का प्रॉब्लम बा, छोटा सा बात होने के घबरा जाता। छोटा सा कोई बात ऊंच नीच हो गई बस बच्चा घबरा जाता कि हमरा से ये काम ना हो। कोई क्लास में चिढ़ा देलस, कोई क्लास में कुछ तीखा बोल देलस, घर में कोई टेढ़ा मेढ़ा बात कर देलस। तो जब भी कुछ ऐसा होला तो बच्चा घबरा जाला कि ना अब हमरा से तय काम ना हो। तो रवा कहीं ये बात आज से सिखा दी, हर प्रॉब्लम के, हर समस्या के समाधान बा और वो समाधान हमनी के पास, हमरा खुद के पास बा। जब बच्चा ये बात जान जाए तो देखिए बड़ा से बड़ा आफत, बड़ा से बड़ा तूफान भी आ जाए ना तो राउर बच्चा आज खाती ना आवे वाला कल खाती बहुत बढ़िया सपोर्ट सिस्टम रवा खाती बन के तैयार हो जाए। 5वां पॉइंट बा कि रवा अपन बच्चा के आइडेंटिटी और टैलेंट खुद से करे दी। रवा बच्चा के बहुत सारे एक्टिविटी क्लास में डाल दी, जैसे डांस क्लास में डाल दी, गाना में, हर एक चीज में। ऐसे का हुई बच्चा बहुत सारा चीज में जाता, ओकरा बाद पता चली बच्चा के कि हमरा शायद ये 2 चीज अच्छा लगता। वो में का हुई बच्चा के क्लैरिटी मिल जाए, बच्चा के एक समझ आ जाए कि हमरा डांस करके बहुत मजा आता, हमरा गाना गा के बहुत अच्छा लगता। तो रवा जाना तनी आवे वाला कल खाती बच्चा रवा तैयार हो जाए कि सिर्फ आज खाती ना
ओकर माइंडसेट एकदम क्लियर रही कि आए वाला टाइम में हमरा का करे के बा, का नहीं करे के बा। तो जब रवा ये पांचों बात ध्यान से समझा दे बच्चा के, ये आदत बना दे, यह छोटा छोटा आदत आए वाला समय में बेहतर बच्चा के बेहतर भविष्य बनावे में मदद करी। तो अगर हमारी ये वीडियो रवा सबके अच्छा लगल हो, इन्फॉर्मेटिव लगल हो, तो हमार वीडियो के रवा ढेर से ढेर लाइक करी, सब्सक्राइब करी। थैंक यू।